তাল গুঁজে গেলে ওই তবে 3-4 লাখ টাকা গনি সঙ্গে সোনা চাঁদিয়া 5 গাড়ি এ ভাই 3-4 লাখ টাকা গনি সোনা চাঁদিয়া 5 গাড়ি এখন ওদের যুভাগিয়াটাই বেশি মোবাইল চলা সারা কোন ভাই আর কি ভাই হে তোরে সমাজে আর কি কহে কই তো দেখো হয় যদি স্যাম্পি নয় করি 2000 টাকা নেবে হে বুঝি সুঝি এখন গাঁও যদি স্যাম্পি নয় করি 2000 তিলক নেবে হে বুঝি সুঝি আর 2 দিন পরে দেখা 2 দিন পরে তোর দুবো হে তো দাদা বেটি রে আর কি ভাই হে তোরে সমাজ মাতাল মরদের আর কি দরকার নয়না দিদি হাজার হাজার দিতেছিল 25 হইল এবার হাজার হাজার দিতেছিল 25 হইল এবার দয়না দিদি शांत रहे कुछ नहीं बस शांत रहे आग ताप रहा है सब आके ये झूठा मतलब टा बुझे पाले हम दादा नहीं कारण का जगन्नाथ बाबू को बड़ लगे हमें बुझे पावे है कि मैया समान टा खचा खच पहले तो नहीं करे दिए ढोको इधर लाइन फोटा सुन लो तुम से जने फोटा सिटी कम करवा तो से जने गिदती गावले माने गिदती कसूर ना अवश्य जतना भजी सबे मैया समान पावत ना सभी करे का पावर भई गेला এখন যদি हमनी कोन्हो रकम कोनो कामू हु যদি मांगिया कि 100 টাকা तो सेटा নাই আর हमनी গোটা স্যালারিটা নিকে ধরাই দিয়ে ইলিয়া ঘর চলাও আর अपन ইন্টারেস্ট ফুর্তি করা लेकिन 100 টাকা এখন মাইয়া সমান টাকা যদি কেউ দেখাই দিয়া তো আমরা কহবো
কারণ এটা খাतिर हम কইবে কি এখন যেতনা লোক এখন মেহরারু সব বসবাস না সঠিক দেখা চিকন চিকন শাড়ি এটাকে পুরুষ নি গলা এখনি কোন মায়া সমান করে টাকা কর লাগে বড় বড় মোবাইল সব মায়া সমান করে লাগে তো এখনো করে আবার বিরাট লড়াই হলে কখন হলে যখন 1000 তে হলে না তখন তো কোর কোন লড়াইটা হলে শেষটা শোনা ওর पहले 1000 তারপর বাদে 2500 তারপর বাদে 7500 আর মরদ সব কুটুস গাজা দেখলে না তো যখন সবই কোন পয়সা নাই ঢুকো হলে তখন আপনি মেহরারু বিরাট লড়ো হলা কোর কোন লড়ো হলতি যে কি মনে একরা তানা কোর কোন লড়ো হলা যে কি कोकरो पैसा जब ना ढुको होले ना तो ओकरा ताना मार होले कि पैसाटा तोर आइल होगे ना नहीं तोर आइल होगे ना नहीं ना हमर आइ गेले तो पूरा एहर पर करके चलो तो बहल मने ओकर पैसा ढुको है सरकार से बड़ी अपने को उमंग रहले तो की कहो हो कोई ओम जय मैया समान योजना ओम जय मैया समान योजना इसका पैसा नहीं घूसा इसका पैसा नहीं घूसा भूल गया यो कोठना देखो भूल गया यो कोठना तो झूठा में की कैसा सुना होए गो बहु हमर घुरे बाजारे इटा में लोग बहुत नाम नाई को कारण सभे जा हम रोटी जाए मने बाकी गिला सभे जा की बहुत बहुत धन्यवाद काका हमें बुजुर्ग साथी साहब झुमर सुनी हमने के 50 টাকা पुरस्कृत कर लेते जय झारखंड जोहार झारखंड तो की कह है कोई तो बहु हमर घुरे बाजारे मारी कही बड़ी घर घुस झमेला रोज जखन जातली ना तो बड़ी घर घुस खाना पीना के काम ठीक नहीं पेट एकदम दबड़ाई के भीतर चल गेल तो की कहो हो कोई तो बहु हमर घुरे बाजारे माताई गेली गो 1000 बहु हमर घुरे बाजारे पच्चीसो कर नाम सुनी के धरोय देखा माथाटा एगो 2500 कर नाम सुनी के धरोय देखा माथाटा अरे रोजे रोजे बैंक जाके ए भाई रोजे रोजे बैंक जाके काकी चेक करो गो खाता देखा जखन माँ काठी दिए गेलिए तखन हम